मतलब के ई दुनिया में फेर फरे भी धोखेबाज के बात लागत मिठाई बा। ए कलयुग में भैया, ए कलयुग में भैया दादक बादे पूजनीय बड़का भाई बा। करी तो से निस्वार्थ प्यार, करी तो से सच्चा प्यार ऊ तुहार माई बा। देही सुख दुख में हरदम साथ, देही सुख दुख में हरदम साथ ऊ तुहार लुगाई बा। ले जाई ये दुनिया में तके सबसे ऊपर, ले जाई ये दुनिया में तके सबसे ऊपर। धर्म और पढ़ाई बा दादा के बाद युग में पूजनीय बड़का भाई बा। एक कलयुग में है भैया, एक कलयुग में है भैया बिन पैसा के इलाज न दवाई बा। ए लिए मेहनत से पैसा कमा, ए लिए मेहनत से खूब पैसा कमाए हमें तुहार भलाई बा। आई है जीवन के सच्चाई बा। दादा के बाद पूजनीय बड़का भाई बा, दादा के बाद युग में पूजनीय बड़का भाई बा। नमस्कार, हम गणेश गौड़ आप सबके बहुत बहुत स्वागत करतनी। ये कविता आपके अगर दिल के छू जाए और कविता में तनी को सच्चाई लगे तो आप लोग दबा के तनी शेयर करी और लाइक करी, कमेंट करी। जय हिंद, जय भारत।